पवन सिंह ने बीजेपी को साफ साफ मना कर दिया कि वो बीजेपी में अब दोबारा वापस नहीं जाएंगे। इसी तरह का सेवा अब वो भोजपुरी में करेंगे। अरे भाई, पवन सिंह इसी तरह के सेवा करे खातिर पूरा भोजपुरी में जानल जाएला। अबे साले तभी मेरा माफ करना, गुस्से में इधर उधर निकल। उनकर कोनो गाना उठा के देख लो लोग, अगर हैंगा ना करिहन तो उनकर कोनो गनवे में मजा ना आवेला। खैर, नाच से तो दूर दूर के उनकर कोनो लेना देना नहीं खे, काहे कि नाच उनकरा से पहले ही से दूरे रहेला। क्या बात है सर, क्या बात, ये बात है। भोजपुरी के एगो बड़हन कलाकार रहलन। भोजपुरी में उनकर नाम सबसे पहला स्थान पर लेवल जाला। कारण यही बा कि उनकर आवाज के जादू बा और अश्लीलता के ही पहचान बा। मस्त जोक मारा। अश्लीलता यही खातिर इतना बड़ा कलाकार होके अभियो फुहर गाना उहो गावेला। खैर, भोजपुरी इंडस्ट्री के बारे में तो हम बाद में बतियाए, अभी बात करें तनी हम चुनाव के। पहले ही से चर्चा रहे कि पवन सिंह बीजेपी की तरफ से चुनाव लड़े वाला बारन, तो बीजेपी भी उनका टिकट दिलस आसनसोल से। लेकिन कुछ घंटे के बाद में पवन सिंह के होश आ गई, लगातार मार के सुतल हुई कि ना, अब तो मामला बिगड़ जाई। कहे जौन उनकर विपक्षी पार्टी रहसन टीएमसी, उनकरा के धैलसन और कहतारन सन कि पवन सिंह बंगाल के महिलाओं का अपमान किए हैं। तो पवन सिंह के भाई लागल ना, गलत जगह से टिकट मिल गई बा। तुरंत अपना बगली से टिकट निकलन और बीजेपी के हाथ में धरा दिलन। ना, हम तो आसनसोल से चुनाव ना लड़े, अगर टिकट देवे के बाद तो बिहार से दल लोग, ना तो हम निर्दलीय चुनाव लड़े। बात बहुत बिगड़ गई। पवन सिंह अब ऐलान भी कर दिलन कि वो काराकाट से चुनाव लड़तारन। अब बीजेपी के लागल कि ना भाई, अगर पवन सिंह काराकाट से चुनाव लड़ियन तो उनकर फैन फॉलोइंग ज्यादा बा, पूरा बिहार के आदमी उनकरा के जाना था। अगर जीत जाइहन तो बीजेपी के कैंडिडेट बा जौन वो हार जाई। तब वो दाना डाला था बीजेपी पवन सिंह के कि वो वहां से ना लड़स, कोई दूसरा सीट से लड़स, चाहे कुछ भी बात हो सकता। लेकिन पवन सिंह साफ साफ मना कर दिलन कि अब वो बीजेपी में ना जाइहन। सारा जीवन बीजेपी के सेवा कैलन। खैर, उस सेवा के मेवा भी मिलल उनकरा टिकट के रूप में। और खैर, एमे दोष ना बीजेपी के बा ना पवन सिंह तहार बा, ये दोष भोजपुरी इंडस्ट्री के बा। काहे कि भोजपुरी की इंडस्ट्री साया, लहंगा, चोली, ब्लाउज से आगे तो बढ़ल नहीं के। खैर, अपना गाना के जरिए बंगाल के महिला के, चाहे बिहार के बाहर के महिलाओं के वो टारगेट करेला लोग। भोजपुरी जो इंडस्ट्री बा उहे के लिए जानल जाएला, अश्लीलता गाओ, अश्लीलता फैलाओ। अब खैर, पवन सिंह अब नेता बने जाता रहा। अब लगातार संसद में उहे गाना बाजी कि लॉलीपॉप लगेलू, चाहे कि राजा जन जाई कलकतिया, अब होई कि राजा जन जाई संसदिया। अब यो गाना बन सकल बा। खैर, पवन सिंह जहां रही वहां तहलका मची। पहले पवन सिंह के पॉलिटिक्स के पी निखे आवत। कुछ दिन पहले वो पत्रकार उनकरा से पूछले रहे कि राउर एजेंडा का बा, तो पवन सिंह बोला तरन कि हम मोदी जी के सिपाही हैं। अच्छा, प्यादा सिपाही हैं, मोदी जौन ऑर्डर करिहन उहे हम करें। भाई, मोदी जी के लगे फुर्सत बा के तारा का ऑर्डर करिहन, अपनो बुद्धिया लगावे के चाहिए। खैर, पॉलिटिक्स जाता रहा, शायद जीतियो जइबा, काहेला जाता रहा सब केहू जानता। भोजपुरी के बहुत ऐसा कलाकार बारसन जौन भोजपुरी के लात मार के चल गइलसन, पॉलिटिक्स ज्वाइन कइलसन, नेता बनलसन और भोजपुरी के भुला गइलसन। ओहो में तोहरे एगो नाम शामिल होखे वाला बा। काहे कि आदमी सोचलस कि हम आदमी के जिताएं तो भोजपुरी खातिर काम करिहसन, भोजपुरी के मान सम्मान बढ़िहसन। लेकिन ना, कहल जाला नु कि इंसान जौन थाली में खाएला ओमे ना थूकेला। लेकिन भोजपुरी के कुछ स्टार बारसन जौन थाली में खइलसन ओमे थूके तो दूर के बात बा, मुत देलसन। ओहो में तोहरो नाम शामिल बा। तहार नाम पहचान भोजपुरी इंडस्ट्री से बा, एगो सिंगर के रूप में बा। तो भोजपुरी के तरफ काम करो लोग, पॉलिटिक्स बात द लोग। काहे कि नेता केहू के ना होके लसन, और वैसे नेता अभिनेता में तो ज्यादा अंतर बढ़ल होनी का। खैर, काराकाट के जनता पवन सिंह की जिताई कि ना जिताई कमेंट्स करके बताई लोग। अगर हमार बात खराब लागल हो वो बताई लोग, अपन राय दी लोग। तो चलिए फ्रेंड्स, अगला वीडियो में फिर से मुलाकात हुई। जय भोजपुरी, जय हिंद।